भक्तरो। अहो, जना जको याडीन जको, याडीर माया बाल बच्चा छपचारे छोराप घण रच, छोराप। छोरा रो त्या छोरीरो, पण वो पर खूब रच माया, केर रच याडीर, केर रच? जू माया परमेश्वरेर माया भक्तेप रच, भक्तेप। ओर कैवारी, ओर। देव भक्तेरो कैवारी, देव भक्तेरो कैवारी। ओ, देव भक्तेरो कैवारी, देव भक्तेरो कैवारी। ओ, हाक सांभळ आयो दासना। आज भक्तेरो कीधो रचना। ए आजो चक्रधारी। ओ, देव भक्तेरो कैवारी, देव भक्तेरो कैवारी। ओ, कना, अयो, मन सरदा बुरी वसादार, देह चलणे नाही घसादार। मन सरदा बुरी वसादार। जना भाईयो, ई वात जना कळजाय, जना हनु आपण देह घसाया, जना ऊ भगवान देव भक्तेरो कैवारी, देव भक्तेरो कैवारी। ओ, हाक सांभळ आयो दासना। आज भक्तेर कीधो रक्षण। आसो चक्रधारी। ओ, नाना तरेरो रूप लीधो। ए बना बोळकी काम कीधो। ए मोहन मुरारी। भाईयो, जना जना भगवानेरो, भक्तेरो काम कीधो, जना ऊ भगवान मात्र भक्तेन ओळख कोनी बतायो, ओळख दिनो कोनी। आसो ऊ परमेश्वर नाना तरेरो रूप लीधो। ए बना बोळकी काम कीधो। मोहन मुरारी। ए दुष्टे करता सगुण आयो। कीधो सार धर्म जगायो। ए युगे युगे मा अवतारी। ओ, दुष्टे करता सगुण आयो। दुष्टे करता परमेश्वरेन सगुण रूप लेणो पड़ो। रावणे करता राम मानव रूपे आणो पड़ो। कंसे करता कृष्ण आणो पड़ो। भाईयो, कीधो सार धर्म जगायो। ए युगे युगे मा अवतारी। ओ, देव ज्योतिरा मारे हाक। साधु संतेर निमत एक। ए करता ऊ गिरधारी। ए ज्योतिराम मारे हाक। देव भक्तेरो कैवारी, देव भक्तेरो। भाईयो, शेवट शेवट के अनुसार कॅसेट रूपी केरो की यो परमेश्वरेन शेवट ई विनंती करा, ए सेवादास महाराज, ए जेतालाल महाराज, की हमनेन सद्बुद्धि द, आणि नेहमी तार सेवा रसंदी हमनेन मळती र, असे तरेरो तारो गुण हमनेन नेहमी गायेन मळ करतानी, तारो गुण मन गायदा हरी र, सेवा पायदा दे हरी जायदा र। तारो गुण मन गायदा हरी रे। ओ, तारो गुण मन गायदा हरी रे। तारो गुण मन गायदा हरी रे। ओ, निमत नाम, निमत नामधारी कळसूत्र हात दोरी तू वधारो वासरी। तारी महिमा कळेनी सगळारी रे। तारो गुण मल गायना रे। नी मतलब तारी काळसूत्र आत दोरी तू बाजारो बासारी। तारी महिमा करे चक्रधारी रे, सेवा पायना। तारो गुण मल गायना हरी रे। तारी नाळी नाळी केळा, तारो नाळी नाळी केळा, गोपाळेरो कीधो मेळा, गोकुळे मा करो तेळा। गोपा गोपिका वेगी बावरी रे। पेण्या सुदामा संगडी, पेण्या सुदामा संगडी, रमती रमो तू दडी, काल्या गळे मारो उडी। वो बापे तू कयावारी रे। भाईयो, अबे ताणी आपणे समोर जो कॅसेट रूपी सेवा सादर कीदे, ये कॅसेटेर माई कदाचित हमारे सामती बोले माई काही चूक वेगी विये, म माफी मांगू छु आणि समाप्त करू छु। दुसर बात, हमने ये कॅसेटे माई जे सहकारी छ आणि हमने मार्गदर्शक करेवाळो हमारो गुरुवर्य अखिल भारतीय बंजारा कवि हरिभक्त प्राण प्रेमदास महाराज और साथोसाथ हमारो दूसरो भाई परसराम महाराज, तीसरो भाई हमारो मामार बेटा किशन भ्या और साथोसाथ हमारो भतीजो, परसराम भ्यारो छोरा दयाराम और साथोसाथ हमारो मधुकर राठौड़ और साथोसाथ सुभाष चव्हाण, इसे हमार सहकारी छ। और साथोसाथ हमारो फुलसिंग चव्हाण, ओई सुद्धा हमारो सहकारी छ। आणि तमार सेवा हमने नेहमी घड, आस म ईश्वर चरणी प्रार्थना करताणी, ई कॅसेट रूपी सेवा समाप्त करू छु, आस जाहीर करू छु। पंढरीनाथ महाराज की।